एक रोचक वार्ता सत्य घटना रे माथे आधारित और एक गीत आपरे हामे प्रस्तुत करूं। इणो प्रसंग यो है कि दो साधु हा, हीरादास और दामोदर दास। दूध राजपूत रो हो, जन्म राजपूत रे घर लियोड़ो, साधु बण गया। उणे बाद रे मांयने वे आपरो प्रवचन करता, सत्संग करता, चौमासो करता। तो पिछमाण धरती जैसलमेरी रे मांयने ऊंडू गांव रे मांयने वो चौमासो करियो। चौमासो करियो, कई दिन उठे रिया, प्रवचन दिया, रवाने होया। उण टाइम रे मांयने उठा रा जका भक्तजन हा, वां आपरी श्रद्धा मुजब भेंट दीनी, वा ले दो ऊंटों रे माथे और वे दोई साधु बहीर होया। मार्ग रे मांयने वांने बारोटिया मिल गया। बारोटिया मतलब उस समय के डकैत। तो कोई चैन जी नाम रो आदमी हो, उणी गैंग ही, वे आडा फिरिया अर कह्यो कि भाई थारे कने ओ जको धनमाल है, ओ हैंग दो। जणो साधुओं कह्यो दोयों ही, हीरादास, दामोदर दास, के भाई साधु हां, म्हारे कने केड़ो धनमाल है, आ कोई भक्तजनों री दियोड़ी भेंट वगैरह है ने गाबा है, तो के दो। जणो वा खाद्य सामग्री, कपड़ा थानों में घालियोड़ा वे हैंग दे दिया। लास्ट में बारोटियों रो लालच आयो और कह्यो कि थारे पहरियोड़ा जका गाबा है, ऐ ही खोलन दो, अंगोछिया ही करो, कठे न कठे काम आई। उण टाइम रे मांयने वांने थोड़ी दोरी लागी। राजपूत रो बीज हा, साधु तो पछे बणिया। एक दूजे रे हामी देखियो, देख ने इशारे में कह्यो कि राम भजलां, के हां राम भजलो। दूजोड़े कह्यो राम भजले रो मतलब कि हमें अटैक। उण टाइम रे मांयने दोई पड़िया वांरे माथे, वे छह जणा हा और वां छवां ने कूट भांग और वे उठूं निकलिया। उणरो एक गीत, बोंक जी बीठू बासनी चौड़ावतां रा, भोपालगढ़ कने बासनी है, उठा रो एक बहुत बड़ो विद्वान कवि होयो बीठू बोंक जी। उण पछे इण सत्य घटना रो एक गीत लिखियो, वो आपने हुणाऊं। पहला दो दूहा है कि खट मिल आया खोसवा, अरे सौदा साधों पास, हीरा दास तो हद करी, दाद दामोदर दास, छह जणा मिलन आया। पर चैनिये ने कह्यो कि चोरी कर कर चैनिया भर्यो घणा दिन पेट, पोने पड़ियो हीर रे जद दीनो गोडो हेठ। अब पूरो वर्णन है, वांरो कियो अंग बारोटियों रो भागो, कीकर वे पड़िया, कांई वांरे हाथे दुर्गति हुई। मही पिछमोण ऊंडू चतुरमासो, लखपुर साधों पंथ लियो, मार्ग मिले माड़रा मोंझी, दोय संतां उपदेश दियो। के चा अपराध गोंठियो चित में, धारे सिखों छोंटियो ध्यान, अर चारूं प्रसाद बोंटियो चेलों, गुरों इसो ही छोंटियो ज्ञान। बाबा सिख मिले बातों सूं, थळ जातों सूं हरख थयो, सिख बातों सूं नहीं सळूज्या, जण हाथों सूं प्रमोद होयो। के पूरा पुरुष मिले पुन पहले, बात अनोखी जुगत बणी, अर बळतो डोंग पिछम री बाटी, त्रिकुटी फाटी शीश तणी। पेड़ परायण इसी बचाई, मैं सारायण सुणियो मूठ, निज नारायण गुरु निवाज्या, अर फजरों गई तारायण फूट। लागो ध्यान धरा पर लोटे, अरे सुध बुध भूला भोम सिले, बहुत कृपाळ हुआ परबरती, अरे मुक्ति पोरों मोय मिले। जोम घड़ी मूर्छागत जागी, वे होठ पड़िया माथे में, घणी जेज वांरी मूर्छागत जागी। जोम घड़ी मूर्छागत जागी, हर कर आगा विथन हरे, अर लोठों गुरों पंजा सिर लागा, ए कर्म भागा डंडोत करे। अर बोंट प्रसाद बड़ो बड़ भागा, अर तृष्णा मेटी लोभ तणी, चेलों गुरों बेड़ की चर्चा, अर संतों 100-100 कोस सुणी। हीरा दास दामोदर होता, और संके लेता उपदेश, अर जबरा खड़ों पजाया जंतों, वो संतों थाने आदेश। एड़ी करी वो बारोटियों में और पछे उठूं पाछा आपरा बहीर हो गया। धन्यवाद।